ఓం నమ శివయ్య శివుని యొక్క ఈ అష్టకాన్ని పఠించడం వల్ల అనేక రకాల ప్రయోజనాలు ఉన్నాయి ఈ అష్టకాన్ని పఠించడం వల్ల ఆరోగ్యం శక్తిని అందిస్తుంది మరియు వ్యాధులను తొలగించడంలో సహాయపడుతుంది శివుని యొక్క ఈ అష్టకం మెదడుకు శక్తిని పెంచుతుంది మానసిక శక్తిని మనసును ప్రశాంతతను కలిగిస్తుంది శివాష్టకం వల్ల శత్రువుల నుండి రక్షణ కల్పిస్తుంది మనకు ధైర్యం మరియు ధర్మాన్ని కూడా అందిస్తుంది మనస్సును శుద్ధి కూడా చేస్తుంది శివుని యొక్క ఈ అష్టకం వల్ల ఏ పని తలపెట్టినా విజయాన్ని పొందగలరు కష్టాలను దరిచేరనివ్వకుండా మనలో ధైర్యాన్ని శక్తిని అందిస్తుంది అటువంటి ఈ స్తోత్రాన్ని భక్తి శ్రద్ధలతో పఠించి చూడండి ఫలితం మీకే తెలుస్తుంది ప్రిభుం ప్రాణనాథం విభుం విశ్వనాథం జగన్నాథనాథం సదానందభాజ భవద్భవ్య భూతేశ్వరం भूतनाथं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे गळेरुण्डमालं तनौ सर्पजालं महाकालकालं गणेशादिपालम् जटाजूटगङ्गोतरङ्गेर्विशालं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे मुदा माकरं मण्डनं मण्डयन्तं महामण्डलं भस्मभूषाधरन्तम् अनादिं ह्यपारं महामोहमारं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे वटातो निवासं महाट सदा सुप्रकाशम् उमेशं गणेशं गिरीशं महेशं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे गिरीन्द्रात्मजा सङ्गृहीतार्थदेहं गिरौ संस्थितं सर्वदा पन्नगेहम् परब्रह्म ब्रह्मादिभिर्वन्द्यमानं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे कपालं त्रिशूलं कराभ्यां दधानं पदाम्बोजनं राय कामं दधानं बलिवर्तय शिवं शङ्करं शिम्भुमीशानमीडे शिरश्चन्द्रगात्रं गणानन्दपात्रं त्रिनेत्रं पवित्रं धनेशस्य मित्रम् अपर्णाकळत्रं सदासश्चरित्रं शिवं शङ्करं शिम्भुमिशानमीडे हरं सर्पहरं चीताभूविहरं, भवं वेदसारं सदा निर्विकारम् श्मशाने वसन्तं मनोजं दहन्तं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे स्वयं यः प्रभाते नरशूलपाणि पटे स्तोत्रर रत्नं सुपुत्रं सुधान्यं सुमित्रं कलत्रं विचित्रं समासाद्य मोक्षं प्रयाति ना वीडियो कनक मीकु नच्चिनट्लयिते लैक् चेयंडि शेर चेयंडि सब्स्क्राइब चेयंडि